जसकम जे मरकजी सर ते जीए सिंध पोरियत संगत जे ज़िले अॻवान कामरेड आशिक चन्ना जे अॻवानीअ में सिंध मां धारियनि खे सिंध मां निकाली ॾियण लाइ रहबर चौक खां एहतजाजी रैली कढी गो अफ़गानी गो जा नारा हणी सियाल स्टॉप सॻियूं ते पहुची एहतजाजी मुज़ाहिरो कंदे कामरेड आशिक चन्ना, मोहम्मद मलूक चन्ना, रियाज़ हुसैन मतो, बख्शल मल्हा, राजा रम्ज़ अली मल्हा ऐं ॿियनि नेशनल प्रेस क्लब सॻियूं जे सहाफ़ियुनि सां ॻाल्हाईंदे चयो त सिंध में 1954 खां पोइ आयल समूरनि धारियनि अफ़गानी दहशतगर्दनि, पठाणनि, बर्मियुनि, बहारियुनि, बंगालियुनि, पंजाबियुनि खे फौरी तौर ते सिंध मां निकाली ॾिनी वञे। होॾां नसीराबाद में धारी आबादकारी ख़िलाफ़ जसकम बशीर ख़ान कुरैशीअ जी मरकज़ी सॾ ते कारकुननि बशीर बाग़ी, फराज़ मीरानी, यासीन फुलपोटो जी अॻवानीअ में पार्टी ऑफिस खां एहतजाजी रैली कढी प्रेस क्लब वारो एहतजाज कंदे चयो त सिंध अंदरि धारी आबादकारी सां सिंध जी मईशत ते धाड़ो हयो पियो वञे, जंहिं जे नतीजे में सिंधी माण्हुनि जे रोज़गार जा वसीला इस्तेमालु करे रहिया आहिनि।